हेलो नमस्कार जय जगन्नाथ सांग माने मु मनीषा आपण मानक स्वागत करुच्ची सनीषा किचन को आसंतु आज आमे बनेइबा माँ लक्ष्मींकर प्रिय भोग मंडा पिठा जोटा कि आमे मुगरे मनइबा मांकर बहुत प्रिय मुग मंडा देखंतु एटी मंडाटी केते सुंदर देखा जाउची पूरा कौलिया मंडा हेची ता सहित एटी केते बहुत सॉफ्ट हेची आ पूरा मध्य पूरा भरिके अछि आसंतु एबे आमे स्टार्ट करिबा मुग मंडा बनेइबा सेति पई कि एटी मु गोटे बाउल रे ओरुआ चाउल ता सहित कंचा मुगर डाली नेइची आपण माने चाहिले गुट्टा मुग मध्य नेइ परिबे मुग आ चाउल को मु एटी 5 रु 7 घंटा पर्यंत बतुरेई रखिथिली भल्ल भाबे बतुरी सारिबा परे मु ताको धोई नेइची धोई सारिबा परे एटी मुगटी को मु ग्राइंडर जार दे भल्ल भाबे ग्राइंडिंग कर नेइची एटी गोटे जागा रे मु पानी दे देइची मुगटी को स्टीम करिबा पई कि सेथरे मु मुग दे देइची आ मुग देई ताको भल्ल भाबे स्टीम करि नेइची देखंतु एबे आमे मुगटी सिझिची कि नाही केमिति जानिबा एठी मु गोटे देखंतु चामच नेइची कंटा चामच सहायता रे मु एठी देखौची मोर मुग गुडी को भल्ल भाबे सिझि जाइची आ कंटा चामच रे जमारो भी लागि नै आपण माने जानिबे जे मुगटी भल्ल भाबे सिझि जाइची एठी मुगटी को मु बाहर को करि आनिची बाहर करि सारिबा परे ताको मु देखंतु एठी भल्ल भाबे काटी दउची आ गोटे प्लेट रे आमे बाहर करनबा जा द्वारा कि मुगटी भल्ल भाबे ठंडा होई जिवो आउ ठंडा होई सारिबा परे आमे पूरा प्रस्तुति करिबा सेथि पई कि मुगटी को मोठी भल्ल भाबे ठंडा होई सारिबा परे ताको एम्ति गुटी गुटी करी एम्ति पूरा खोली नेइची मुग गुडी को जेहेतु आमे पेस्ट तयारी करिथिले एबे आमे मुगरे हल्का टिके लूण दबा जा द्वारा कि स्वाद टिके बहुत भल आसीबो मीठा को बैलेंस करिबा पई कि एथिरे आमे गुड़ पुर दबा सेथि पई कि मीठा को बैलेंस करिया पई लूण दिया जाय एबे चलंतु पुर पाई कि मु एठी नडिया नेइची गुटे नडिया रु मु फाळे यूज करिची सेति पई कि नडियाटी को भल्ल भाबे मु एठी भांगी नेइची भांगी सारी पापरे एठी मु गोटे कोरा सहायता रे किछि नडिया को मु कोरी नेइची आउ किछि नडिया को भल्ल भाबे छोट छोट पीस करी काटी नेइची देखंतु नडिया गुडी को एम्ति मु पूरा चुन चुन करी काटी नेइची काहे कि ना हमरो पुर रे स्वाद भल्ल आसीबो आउ किछि कुरी कि नेइची देखंतु एठी मोर नडिया गुडी को भल्ल भाबे प्रस्तुति हेई सारिची एबे आमे गैस रे करेई बसेइबा करेईटी गरम हेई सारिबा परे मु अल्पना को पानी देई देइची पानीटी देई सारिबा परे पानीटी टिके गरम हेई सारिबा परे सेथिरे मु गुड़ देई देइची देखंतु एठी मु टाण वाला गुड़ देइची गुड़ देई ताको किछि समय फुटिबा पई छाडी देइची किछि समय फुटी सारिबा परे आमे सेथिरे नडिया गुडी को देई दबा झिबा को छाडी दबा पूरा सहित पूराटी पूरा भल्ल भाबे सिझी सारिबा परे आ हेई आसीबो सेही समय रे आमे मुग गुडी को देई दबा मुग गुडी को पूरा एम्ति पूरा खोली नेइची आ चुनचुनी करी नेइची मुग गुडी को देई सारिबा परे नडिया पुरो आ मुग को भल्ल भाबे एम्ति गोळेई नबा किछि समय गोळेई सारिबा परे एठी देखंतु हमर एबे हमर प्रस्तुत हेई आसिलानी मुग पुरो ताको किछि समय कसी नबा परे सेथिरे मु देई दीबा गुजराती रो गुंड मु एठी दुईटी गुजराती रो गुंड देई देइची देई सारिबा परे भल्ल भाबे आमे ताको कसी नबा काहे के ना हमर पुरोटी बहुत भल स्वादिष्ट हबा आपण माने एथिरे गोटे चामच घियो देबे मोर एठी गोटे चामच घियो देइथली स्किप करी जाईची वीडियो रे तो आपण माने घियो देबे बहुत भल स्वाद आसीबो एबे चलंतु आमे पूरा को ठंडा हवा पई रखी दबा एई समय रे आमे जो चाउल को आमे बतुरेई रखितलु ताको आमे ग्राइंडिंग जार रे दे भल्ल भाबे ग्राइंडिंग कर दबा ग्राइंडिंग करि सारिबा परे से ग्राइंडर जार रे मु किछि पानी दे देइची आ ताको धोइबा पई छाडी दबा धोई देई सारिबा से जो पिठो आमे प्रस्तुत करी रखितले सेथिरे आमे पानी देई दबा पानी देई ताको भल्ल भाबे गोळेई नबा मु से ग्राइंडर जार रे हल्का टिके पानी देई ग्राइंडर जार को भल्ल भाबे धोई देली आ से पिठो रे देई देबा जा द्वारा कि हमर पिठौटी पूरा पानी भली हेई जिवो देखंतु हमर जतिको आण पई के आवश्यक मु एठी प्रस्तुत करि नेची पिठो एबे मु गैस रे करेई बसिनीची करेई रे पानी देइची किछि चीनी 2 चामच देइची जहा द्वारा कि हमर पिठा बहुत भलो लागिबो गोटे चामच मु घियो देइची ता सहित तेजपत्र देइची आ लूण देई भलो भाबे पानीटी फुटी सारिबा परे से जो हमें पिठौ रखितिलु ताको हमें धीरे धीरे दबा आ गोळेई चालिबा जहा द्वारा कि हमर एठी आणटी भलो भाबे प्रस्तुत हेई जिवो
ହେଇଯିବ। ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଏଠି ନନଷ୍ଟିକ ର ମୋଟା କଡ଼େଇ ନେଇଛି। ଆପଣ ମାନେ ନନଷ୍ଟିକ ଆଉ ମୋଟା କଡ଼େଇ ନବା ଦ୍ୱାରା ପିଠାଟି ଭଲ ଭାବେ ଛାଡ଼ି ଯାଇଥାଏ କଡ଼େଇରୁ। ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ଆମେ ଯୋଉ ଆଣ ଗୁଡ଼ିକୁ ଭଲ ଭାବେ ମୁଁ ଏଠି କଷି ନେଇଛି, ଯାହା ଦ୍ୱାରା କି ଆମର ଗୋଳେଇ ନବା ଦ୍ୱାରା ଭଲ ଭାବେ ଏଠି ପିଠାଟି ଗୋଟେ ଡୋ ଭାବରେ ରେଡି ହେଇ ଆସିଛି। ଦେଖନ୍ତୁ କିଛି ସମୟ ହେଇ ସାରିବା ପରେ ଯେତେବେଳେ ଆମକୁ ଲାଗିବ ଆମର ପିଠାଟି ହେଇ ଆସିଲାଣି, ସେଇ ସମୟରେ ଆମେ କିଛି ସମୟ ପାଇଁ ତାକୁ ଘୋଡେଇକି ରଖିଦବା, ଯେମିତିକି ପିଠାଟି ଯଦି ବି ନ ସିଝିଥିବ ଆଉ ଟିକେ ଭଲ ଭାବେ ସିଝିଯିବ। କିଛି ସମୟ ସିଝି ସାରିବା ପରେ ମୁଁ ଏଠି ଗୋଟେ ପ୍ଲେଟ କୁ ବାହାର କରିନେଇଛି ଆଉ ତାକୁ ଭଲ ଭାବେ ଚକଟି ନେଇଛି, ପୁରା ସ୍ମୁଥ ଭାବେ ଚକଟି ନେଇଛି। ଟିକେ ଗରମ ଅଛି, ସେଇ ସମୟରେ ଆମେ ପିଠା ବଳିବା। ଭଲ ଭାବେ କଷି ନେଇ ସାରିବା ପରେ ମୁଁ ତାକୁ ଗୋଲାକାର ଦେଇଛି। ଆମେ ପିଠାର ସେପ ଦବା, ସେଥିପାଇଁ ପୁରା ଯେତେ ନରମ କଅଁଳିଆ ଭାବେ ଆମେ ଦଳିବା ସେତେ ଭଲ ଆମର ପିଠାଟି ହବ, ପୁରା ସଫ୍ଟ ହବ ପିଠାଟି ଆମର। ସେଥିପାଇଁ ପିଠାଟିକୁ ଆମେ ଚକଟି ନବା ଭଲ ଭାବେ। ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଗୋଟେ ଗୋଲ କରି ନେଇଛି ପିଠାକୁ, ଆଉ ତା ମଝିରେ କିଛି ପୁର ଦେଇଛି। ଆମେ ଯୋଉ ପୁର ତିଆରି କରିଥିଲୁ ମୁଗର, ତାକୁ ଭଲ ଭାବେ ଦେଇ ମୁଁ ପିଠାଟିକୁ ଭଲ ଭାବେ ଏଠି ଗୋଲ କରି ନେଇଛି। ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଏତେ ସାରା ପିଠା ତିଆରି କରି ନେଇ ସାରିଛି। ଆପଣ ମାନେ ଏଇ ପ୍ରୋସେସ ରେ କରନ୍ତୁ, ପିଠା ବହୁତ ବଢିଆ ହବ। ଏଠି ମୁଁ ଷ୍ଟିମ ଦବା ପାଇଁ କରେଇରେ ପାଣି ଦେଇ ଉପରେ ଜାଲିଟେ ଦେଇଛି। ସେ ଜାଲିରେ ମୁଁ ଟିକେ ଘିଅ ଲଗେଇ ଦେଇଛି। ଘିଅ ଲଗେଇ ସାରିବା ପରେ କାହିଁକି ନା ଆମର ପିଠାଟି ତଳେ ଯେମିତି ଲାଗିଯିବ ନାହିଁ ଜାଲିରେ, ଆଉ ପିଠା ଗୁଡିକ ଆମେ ସେଥିରେ ଦେଇଦବା। ସବୁ ପିଠା ଦେଇ ସାରିବା ପରେ ମୁଁ ଘୋଡଣି ଦେଇ ତାକୁ 15ରୁ 20 ମିନିଟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସିଝିବାକୁ ଛାଡି ଦେଇଛି। ଆଉ ପିଠାଟି ଭଲ ଭାବେ ଏଠି ଆମର ସିଝି ମଧ୍ୟ ଯାଇ। ସେଇ ସମୟରେ ଆମେ ଏଠି ସବୁ ପିଠା ଗୁଡିକୁ ବାହାର କରିନେବା। ଆପଣ ମାନେ ଚାହିଁଲେ କିଛି ସମୟ ଥଣ୍ଡା କରିବାକୁ ଛାଡିଦେବେ, ଯାହା ଦ୍ୱାରା କି ପିଠାଟି ଭଲ ଭାବେ ବାହାରି ଆସିବ। ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ଆମର ପିଠାଟି କେତେ ନରମ ହେଇଛି ଆଉ ସୁନ୍ଦର ମଧ୍ୟ ଦେଖା ଯାଉଛି। ଦେଖିବାକୁ ଯେତିକି ସୁନ୍ଦର, ଖାଇବାକୁ ମଧ୍ୟ ସ୍ୱାଦ ଦୁଇ ଗୁଣିତ। ଆପଣ ମାନେ ଏଇ ପ୍ରୋସେସ ରେ ପିଠା ତିଆରି କରନ୍ତୁ, ଖାଇବାକୁ ବହୁତ ଟେଷ୍ଟି ଲାଗିବ ଆଉ ପିଠାଟି ପୁରା ସଫ୍ଟ ହବ। ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଏଠି ଭଲ ଭାବେ ମୁଗର ମଣ୍ଡାଟିକୁ ଖୋଲି ଦେଖଉଛି, ଯାହା ଦ୍ୱାରା କି ଆମର ପିଠାଟି କେତେ ନରମ ହେଇଛି ଆଉ ପୁର କେତେ ବହୁତ ଦିଆଯାଇଛି। ଉପରେ ଖାଲି ପିଠାର ଗୋଟେ ଲେୟାର ଉପରେ ଦିଆଯାଇଛି, ଯାହା ଦ୍ୱାରା କି ଆମର ପୁର ଆଉ ପିଠା ଖାଇବା ଦ୍ୱାରା ପାଟିକୁ ବହୁତ ସ୍ୱାଦ ଲାଗିବ। ଭିଡିଓଟି ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖିଥିବାରୁ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ। ଯଦି ମୋର ଭିଡିଓଟି ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥାଏ, ଲାଇକ୍, ସେୟାର, କମେଣ୍ଟ ଓ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିବାକୁ ଜମାରୁ ବି ଭୁଲିବେ ନାହିଁ। ସେଥିରେ ଥିବା ବେଲ ଆଇକନକୁ ମଧ୍ୟ ଦବେଇ ଦେବେ, ଯାହା ଦ୍ୱାରା କି ନୂଆ ନୂଆ ଭିଡିଓର ନୋଟିଫିକେସନ ଆପଣ ମାନଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚି ପାରିବ। ଆପଣ ମାନେ ମୋର ସମସ୍ତ ଭିଡିଓ ଦେଖିପାରିବେ।